कइसे लगत हे? सॉस में डाल दे, मजा नहीं आए। सॉस में डाले त मजा नहीं आते। एला मजा नहीं आए। अरे वो पीछे के, अब पीछे के। वो ललिता कर बाल। तब मोला बोल देते। तो संगवारी हो, हमन अंडा रोल खाए बर आ गे हन। एक झने खाही, एक झने खाही, एक ठन ले बड़े भैया खाही, एक झने खाही, एक ठन मैं खाहूँ, पाँच ठन हो गे। पाँच ठन फाइनल ना भाई? पाँच ठन? ठीक है। तोरो बर बनाओ ना। हैं? एक ठन अंडा नहीं खा सकते। ओकरो बर खा ले सकते हैं। खा ले, एक ठन खा लेना। खा ले, अंडा खा ले। हम भी बन चल निकलते हैं मेरा। चल जाओ। चल जाना। पहली फुर्सत में निकल कहा थे। पाँच ठन। नहीं गा तुमन माँ पर माँ बस में बनवा दे, माँ बस में बनवा दे। वो हाँ जी, हमारे सास है। खाबे ना रहा। वो है उबले अंडा खाऊं की। हाँ। जात हूँ संगवारी हो, मैं बनवाबे। तो संगवारी हो, एती हमर अंडा रोल बनही। देखो, अंडा ये दे माढ़े हवय। गोल गोल सफेद सफेद। मोदी चल रही रायपुर ले। अब रोटी के सेकाई होही, तब तक हमन एती बर बैठे हन, ओकर बनात ला। तो तुमन कुछ खा लो न यार, तुमन यार कुछ ना कुछ। एहे खा लो, एहे खा लो, उबले उबले। नहीं, मन दूसरा चीज खाबो ना। हई, एमन नहीं खाए संगवारी हो। एमन हा एक, दू, तीन, चारों झन मन नहीं खाए, दू ठन मोरे बस बर बनवात हा। हमन दूनों झन बर नहीं खाना। ओमन चारों झन नहीं खान कहा थे, मी बस कहा। त तुमन तो नहीं खाओ के हे ना, त दू ठन मोरे बस बर बनवात हा। हाँ। ठीक है ना, त दू ठन बस बनवात हा। तो एती अंडा बनत हवय, अंडा रोल। तब तक हमन एती बैठे हन। एक ठा बन गे भाई, एक ठा बन गे संगवारी हो, दूसरा बनत हवय। हाँ दे, पैकिंग होवत हे एक ठन के, दूसरा वाला बनत हे। बहुत मोर डर लगे, आने का क्या दोस्त याद होगा। मौसम कतका सुहाना हे, शाम के, के बज गे संगवारी हो, शाम के बज गे 6:15 हो, 7:15 हो गे। त देख लो संगवारी हो, अतका नाइट हो गे हवय। मजा आत लेकिन संगवारी हो, नाइट में घूमे बर, नाइट में घूमे में कतका मजा आथे संगवारी हो। एमन ला पूछा, एमन घुमकड़ीन मन ला। हाँ, अउ दिन मान नहीं आए संगवारी हो, काबर कि नाइट, हाँ, धूप अलग रहिथे अउ माहौल अच्छा नहीं जमाए दिन मान। सुबह कन, रात कन जतका घूम ले, 10 के बजत ला। ये देखो संगवारी हो, काय काय दिखात हे। अउ देखा तो संगवारी हो, कॉमेडी वीडियो देखा था वही बना सबो सबो। हल्का पीछे कर रहे। तो संगवारी हो, हमर मन के अंडा रोल तैयार हो गे, दो ठो रोल। ए बाकी मन तो नहीं खा संगवारी हो, ए मन खाही, इहू मन नहीं खाते, दू ठन मी खाहूँ तो मोरे बस बर बनवा है। आई खावत हे, ए दद्दा ये खात संगवारी हो, झूठी। ये ले ना। नहीं, ते खा ना। ले तो हमन आधा आधा खा ले। नहीं, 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 खा सकूँ। माँ पर दे दे बना आधा तो। वो दे लो, काट दे। हो गए ले वो। हाँ? ला दे ले वो। कौन मंगिस? माँ मंगे। अरे वाह। हाँ। एकदम मस्त है। कैसे करो? आधा ले माँ। तो संगवारी हो, मन तो नहीं खाए, तो मैं तो खाबेच करहूँ। ए, सॉस वॉस डाल दे। त बोले का नहीं है मोला। तो संगवारी हो, हमर अंडा रोल खुल गे। तो प्लाट में है, ये कतका मस्त यम्मी यम्मी दिखत हे। ये दे। बनवा ले जो गाना है। गाना कहाँ है? इधर, ये रहा, म्यूट, अनम्यूट, गाना डाल ना। कैसे लगत भैया था? के लाओ, बताओ। सॉस में डाल दे, मजा नहीं आया। सॉस में डाले तो मजा नहीं आते? ये ला मजा नहीं आया। हाँ, वो। पीछे के, अब पीछे के। गाना नहीं, गाना, गाना नहीं। ये वो ललिता कर बाल। मुंड ला। तब मोला बोल देते, तो संगवारी वो नहीं खाए। नहीं खा बस। मैं दबावे कहाँ? वो तो सॉस नहीं खा। कैसे करूँ? कैसे कर दे? नहीं, नहीं, ये खा ले, सॉस तुम नहीं खाता। मजा आगे संगवारी हो। खा ले ना वो। देख, दोनों बहनी में झगड़ा होवत हे, मैं नहीं खाऊँ, मैं नहीं खाऊँ कहिके। राजा। नहीं, गाना। ये मन ह इंस्टाग्राम के दीवानी हरे, हमन ह अंडा रोल के दीवाना हन। हमन तो खाबे करबो। सॉस तो बहुत पसंद नहीं। सब पसंद। सब पसंद। ये ले ना। खवा, खवा, खवा। राजा। हैं? तो संगवारी हो, अंडा रोल खावत हे, गोबर्रा हे। ये दे। हम गोबर्रा वाला का बात हे संगवारी हो, कोनो भी खा सको। सॉस ला डाल दे हे त मजा नहीं आवत हे। खाए में मजा नहीं आते हो कहीं भी। सॉस डाल दे। हाँ, मिर्चा एक नंबर। कभू काल में अब्बड़ दिन के बाद खात हूँ मैं, सॉस ला डाल दी, मजा नहीं आते। मोरो बर रखो ना। देथो ना तुला। निकाल के। मजा आ गया। ये किरण में देख लो, एक नंबर। कौन सा गाना है ये? हाँ? ये कौन सा गाना है? वही वाला। तो ठीक है, संगवारी हो, बने रहो मोर व्लॉग में दिखा। ए, दिखा दो, दिखा दो, ए, दिखा दो। हो गया? हाँ, ये खाबे? हाँ। हाँ, ये खा। तो संगवारी हो, देखा, दोनों झन खावत हवय। अब मोरो मुंह में गोजाय हवय अंडा रोल ह। सॉस एकर फेवरेट हे, हाँ किरण? तभे दबावत हे। अउ एकर तो फेवरेट नो हे संगवारी हो, कइसे चिनमिना चिनमिना खाथे। अउ हाथ दबाए ऊपर दबात हे। देख लो। हाँ। चल कुकुर, टॉमी, टॉमी। तेहा काय करत हस एमे? त संगवारी हो, हमर मन के तो हो गे अंडा रोल खवई ह। नहीं, अब तुमन खाओ। हमन तीनों झन खाए संगवारी हो, तीनों झन खाए हमन अंडा रोल, अउ बाकी वो दोनों झन तो नहीं खाइसे। तो ओमन कुछ दूसरा खाए के प्लान हवय उनकर मन के, हमर मन के अंडा रोल में हो गे। पूरा सो गे का? आज पूरा को पकड़। कागज। त संगवारी हो, हमर मन के अंडा रोल वाला खात रहेन ते खतम हो गे, अउ एक ठन अंडा रोल हमर माँ बर बनवात हन, पैकिंग करवा के लेगबो। त संगवारी हो, बनही जब, ओकर बाद हमन घर जाबो। त संगवारी हो, मया दुलार बनाए रखव, मिलथन हमन ह नेक्स्ट व्लॉग में। अभी के लिए जय सिया राम।